यहाँ पानी झड़ी में कहाँ स्कूल जात हो निपोर हो? चलो डोकरा बबा करा जाके कहानी सुनबो। त ते उहाँ पानी में खड़ा हो का? अतका पानी में कहाँ जात हस यार? उहाँ तो गुरुजी नहीं आए होही। अरे गुरुजी आ रहा चाहे मत आ रहा, चल जाबो, देख के आबो, चल। मैं ह चिखला विखला में नहीं जावँव भैया, हमर दाई गारी दिही, जूता ला आजे साफ करे हे। अरे चल ना, स्कूल नहीं खुले होही त आ जाबो तुरंत। ते इहाँ कहाँ गेस पानी में भींगे बर? है, बाबू मोला गारी दिही तहन। ते मोला छोड़ के चुपचाप स्कूल भागत रहे ना, ममा ल बताहूँ। अरे छोड़ के नहीं भागत रहेंव, स्कूल खुले धन नहीं तेला देखे ल जात हों, स्कूल खुले होही तो लेगे आहूँ। ते मोला छोड़ के भागत रहे, मैं जानत हों, काली भी मोला छोड़ के स्कूल भागे रहे। हाँ बैसाखू भाई, ये बात तो सही है, काली तो एला छोड़ के स्कूल आ गे रहे, आज घलो छोड़ के आत रहे का? हाँ, देख ना, आज भी मोला छोड़ के स्कूल भागत रहिस हे। यहाँ पानी झड़ी में कहाँ स्कूल जात हो निपोर हो? चलो डोकरा बबा करा जाके कहानी सुनबो। त ते उहाँ पानी में खड़ा हो, काबर भीगत हस? चला छाता में आ, ओकर बाद जाबो। कोन बबा करा जाहूँ? हैं? कोन बबा करा जाहूँ कहानी सुने बा? महूँ ल लेगो ना, महूँ ल लेगो ना, हैं? हाव, हाव, तहूँ ला लेगबो। अलकरहा, अलकरहा प्रश्न पूछी तब जानबे। जो भी पूछे भाई, लेकिन ओकर कहानी मजा आथे। चलो अब्बड़ दिन बाद आज बबा करा जाबो, चलो। भैया, भैया, महूँ ल लेगो ना, हैं? महूँ ल लेगो ना। चलो यार, एहू ल लेग जाथन। बाबू करा फालतू गारी खवाही नहीं तो। त स्कूल जाबो कहत रहे तो, गुरुजी आए होही कि नहीं तेला देखे बा? अरे स्कूल से तो मैं आवत हूँ, गुरुजी नहीं आए हैं पानी झड़ी में। भइगे चलो तो चलो, बबा करा चलो, आज अब्बड़ दिन बाद कहानी सुने ल मिलही। रे, तहन मजा आही ना? कतेक मजा आही तेला बबा करा मिलबे त समझ आही। चल, चलो आओ। मजा आही रे, मजा आही। बबा, जब भी पानी झड़ी होथे, त एकरा बइठ के ते इसनेच कहानी सुनाथस ना? अरे कहानी नहीं नोनी, जेला मैं अनुभव करे हंव, जेला मैं जानथों सुनथों, तेला सुनाथों। त हमन ला तो कहानीच कस लागथे बबा। त पुराना समय के बीते बात मन कहानीच हरे नोनी। पहिली तो इहाँ अब्बड़ झन कहानी सुने आय बबा, अब कइसे नहीं आत हे? पहिली का हे नोनी, पानी गिरय त स्कूल मन चुहय, तहन गुरुजी मन छुट्टी दे दे। सब लइका आके मोर करा बइठे। अब पक्का पक्का स्कूल होगे, कहाँ ले चुहही? बइठ के पढ़त होही सबो झन। पानी झड़ी में गुरुजी नहीं आए बबा, तब तो मैं इहिचे आके बइठे हूँ। अरे, अब तो दुनिया भर के सुविधा होगे हे, गुरुजी मन ला तो आना चाहिए। ए दे ले, कहते कहत आगे लइका मन कहानी सुने बर। आओ, आओ, पानी में काबर भींगत गा? हैं, ऊपर में चढ़ के बइठो। हाँ रे, ऊपर में आके बइठो। हाँ, चलो ऊपर में बइठो, चलो। ले बबा, अब कहानी सुना। कहानी कहाँ गा? मोर समय के बात ला बताथों, ते ह तुमन ला कहानी कस लागथे। त ले न बबा, तोरे समय के बात ला बता, मजा आही। अरे, ये कोन ए जी? पहली बार देखत हंव। मैं ह बैसाखू के बाबू के भांचा हरंव बबा। हाँ बबा, ये ह हमर घर रहि के पढ़त हे ए साल। ले बबा, तोर समय के स्कूल के बात ला बता एको ठन। हाँ बबा, तुम्हर समय में स्कूल में काय काय होय तेन ला बता। हमर समय में स्कूल में पढ़ाई होय बेटा, अउ कहीं नहीं होय, केवल पढ़ाई। त आजकल हमर स्कूल में घलो पढ़ाई होथे बबा। होथे बेटा, मैं नहीं कहंव नहीं होय करके, लेकिन पहिली के पढ़ाई अउ अब के पढ़ाई में अब्बड़ अंतर हे। त पहिली के पढ़ाई ह कइसे रहय बबा? मैं एक ठन कहानी सुनात हंव, सुनो। कहानी? मजा आही रे, मजा आही। ये मजा आए वाला कहानी नहीं होय। कहानी ला सुन बने, तहन प्रश्न पूछहूं। एक शहर में एक झन आदमी ह चाय ठेला खोलिस। बहुत बढ़िया चाय ठेला, बहुत बढ़िया चाय बनाए। ओकर दुकान में चाय के अलावा अउ कुछु नहीं मिलय। मैं जान डरे हंव, चाय वाला ल कहत हस ना? अरे, बीच में मत टोक ना, चुपचाप कहानी सुन। त मैं बतात रहेंव, वो चाय ठेला म केवल चाय मिले, बहुत बढ़िया चाय, बहुत क्वालिटी के चाय, सब आदमी खुश रहय उहाँ। तहन काय होइस बबा? एक झन आदमी आइस, देखिस कि ओकर चाय ठेला बहुत चलत हे, तब वो ह ओला सलाह दिस, तैं ह चाय के साथ-साथ पान घलो बेचे कर, अच्छा चलही करके। तहन चाय के संगे संग पान घलो बेचिस ना बबा? हाँ, केवल पान ही नहीं, एक झन अउ आके सलाह दिस, चिप्स बेचे कर करके, त चिप्स घलो राखे के चालू कर दिस। अउ एको झन मन नड्डा राखे बर किहिस नहीं बबा? किहिस ना, नड्डा राखे ल किहिस, पानी बाटल राखे ल किहिस, पोपट राखे ल किहिस। तब तो किराना स्टोर बन गे होही ना बबा? तब तो ओकर अब्बड़ कमाई होइस होही ना बबा? कमई तो होइस बेटा, लेकिन जे क्वालिटी के उहाँ चाय मिलत रहिस हे, वो मिलना बंद हो गे। काबर बबा? काबर कि पहिली वो ह केवल चाय में ध्यान देत रहिस हे, अब दुनिया भर ध्यान दे ल धरिस। त ये कहानी में का सीखेन बबा? ये कहानी में चाय वाला के साथ जइसे होइस, वइसे आज के शिक्षा के हाल हे। हाँ। हव, हमर समय के स्कूल में केवल शिक्षा मिले, केवल शिक्षा, मतलब केवल चाय। त बिस्कुट ला तुमन धर के जाव बबा। हंसे के नी होय बेटा। चुपचाप रह रे, काबर हंसत हस? आज स्कूल मन में शिक्षा के हाल, चाय वाला हर जइसे दुनिया भर के चीज राखिस, वइसने हो गे हे। शिक्षा के संगे संग दुनिया भर के काम, रंग रंग के काम। तेकर सेती जइसे चाय में क्वालिटी नइ आइस, वइसने आज शिक्षा में क्वालिटी नइ आय। मतलब तुंहर समय में जादा पढ़ाई होत रहिस बबा? बिल्कुल, मुही ल देख ले, ते कतका पढ़े हस तेन ला बता। अब मैं आठवीं पढ़त हूँ बबा। अउ मैं ह कतका पढ़े हूँ जानथस? चौथी। केवल चौथीच पढ़े हस बबा, तभो ले अतका कइसे जानथस? उहीच बात ला तो समझात हों गा। आजो भी अच्छा पढ़ाई होथे बबा, हमू मन जानथन। अच्छा, ले तो अद्धा के पहाड़ा सुना। ये का पहाड़ा हे? अद्धा गा, जइसे तुमन दो एकम दो, दो दूना चार कथो, वइसने अद्धा के पहाड़ा सुना, पौना के पहाड़ा सुना, सवा के पहाड़ा सुना, डेढ़ के पहाड़ा सुना, ढाई के पहाड़ा सुना। त हमन ला तो आजकल गुरुजी मन नइ पढ़ाय। खैर, समय समय के बात हे। हमर समय में अद्धा पौना चले, लेकिन फिर भी हमर समय में केवल पढ़ाई होय, केवल पढ़ाई। त बबा, अब मध्यान्ह भोजन मिलथे तहू तो बढ़िया हरे बबा। मैं नइ कहत हूँ गा बढ़िया नो हरे करके, लेकिन हमर समय में फेल पास रहिस, लइका मन में डर रहय, डर। डर काला कथे बबा? ए देखे, आजकल लइका मन डर का होथे तेन ला नइ जाने। वो आखिरी में बइठे चुपचाप ते कोन नोनी हरे? ये कोंदी हरे बबा। कोंदी हरे? तेकरे सेती चुपचाप हे का? नहीं बबा, जादा नइ गोठियाय, तेकर सेती ओला कोंदी कोंदी कथे। अच्छा अच्छा, त चुपचाप काबर बइठे हे नोनी ह? वो ह काली सातवीं कक्षा में बइठ गे रिहिस बबा, त लइका मन हांस दिस, सातवीं में बइठे हे रे, अइसे कहिके, तेकरे सेती चुपचाप हे। अरे, त कोन कक्षा में बइठना हे तोला पता नइ हे जी? वो ह भट्ठा गे रिहिस हे बबा, परीक्षा नइ देवाय रिहिस हे, त फेल हो गे हों कहिके सातवीं में आके बइठिस हे, त गुरुजी ह किहिस, आठवीं में बइठ अइसे कहिके। हाँ, बिल्कुल सही, आज के हिसाब से सही हे। मैं पूछेंव बबा, भट्ठा जाथे तेमन कइसे पास हो जाथे, अइसे कहेंव। त काय किहिस गुरुजी ह? तुमन अभी नइ जानो, बाद में जानहू, अइसे किहिस। बने तो किहिस गा। मैं ह आज के शिक्षा ऊपर एक ठन गाना लिखे हंव, सुनव। गाना? सुना बबा, सुना। तहन महूं एक ठन सुनाहूं। अरे पहिली बबा के तो सुन। ले बबा सुना। हाँ, सुना बबा। लेवा ध्यान लगा के सुनव। हाँ। आवव सुनावव तुमला आज छत्तीसगढ़ शिक्षा के हाल, जय गंगा। गुरुजी के का हे काम, लइका के बिगड़ गे हे चाल, जय गंगा। आवव सुनावव तुमला आज छत्तीसगढ़ शिक्षा के हाल, जय गंगा। दुनिया भर के ट्रेनिंग आगे, गुरुजी नाचत कूदत हे, जय गंगा। लइका ला नी मिले कुछु लाभ, टाइम होवत हे बर्बाद, जय गंगा। आवव सुनावव तुमला आज छत्तीसगढ़ शिक्षा के हाल, जय गंगा। पहिली आए जब बाबू साहब, पूछे लइका ला कतका ज्ञान, जय गंगा। अब के चेताथे बाबू साहब, एमडीएम में बने सब्जी ला रांध, जय गंगा। पहिली रहय फेल पास के डर, लइका पढ़े घर में खुसर, जय गंगा। अब कक्षोन्नति होगे खास, भट्ठा जवइया होथे पास, जय गंगा। आवव सुनावव तुमला आज छत्तीसगढ़ शिक्षा के हाल, जय गंगा। कोन हे आगू, कोन हे पाछू, एकर नइ हे बिल्कुल ध्यान, जय गंगा। छत्तीसगढ़ शिक्षा के हाल, घोड़ा गधा एक समान, जय गंगा। बबा, बबा, काय काय कहे ते समझ नइ आइस, लेकिन गाना ह मस्त लागिस। जुन्ना वाला हे का? हव बेटा, जुन्ना रहन में लिखाय हे गाना ह। बबा, मैं एक ठन सुनात हंव, हमर बाबू ह सुनाय रिहिस हे। ले भाई, चल सुना। ये दे जौने समय कर बेरा ये वो, ये दे अनिल कुमार पटेल भैया ये ना, शकुन बिसहत साहू साजा से ना, ये गौतम कुमार साहू मोंगरा से ना, ये मोहन यादव मुढ़ेना से ना, ये नरेंद्र कुमार बिंझवार रतनपुर से वो कलनी तारे से भैया कमेंट करे ना, ये दे दुर्गा प्रसाद ध्रुव भुवनेश्वर निर्मलकर, ये भुवनेश्वरी अउ देव, ये दुर्गेश निर्मलकर, तिलाई कुड़ा बेमेतरा से वो, ये दे मुकेश कुमार निषाद कोलियारी से ना, ये शीतला साहू दीदी, दीदी ये ना, ये प्रकाश धीवर भैया, नया रायपुर से ना। ये गाना वाना कुछ नहीं सुनात हे बाबा, हमर वीडियो ला कमेंट करइया मन के नाम ला पढ़त हे। अरे, मैं तो बने लोरिक चंदा सुनात हे बाबू हा कहत रहेंव जी। मैं हा सोचेंव, कमेंट करइया मन के नामे ला पढ़ देथंव, अइसे कहिके बाबा। अरे अच्छा करे, लेकिन बता तो देना चाहिए, कमेंट करइया मन के नाम हरे अइसे कहिके। ले अउ का सुनाहूँ कहत रहे तेला सुना। एक ठन बने वाला सुना ना छोटू, तुंहर गांव दहन के। हमर गांव दहन के? हाँ, सुनो। मान लो टीवी सीरियल में कुकुर मन काम करतिस, त टीवी सीरियल के नाम कइसे होतिस? कइसे होतिस? यहाँ मैं घर घर भौंकी। काट खाना साथिया। मैं कुतिया तेरे आंगन की। एक हजारों में मेरी कुतिया है। ये कुत्ता क्या कहलाता है? अगले जन्म मुझे कुत्ता ही कीजो। इस कुकुर को क्या नाम दूं? बड़े कुत्ते लगते हैं। अउ आखिरी में वीडियो देखइया जतका ममा मन ला कहूँ, वीडियो भर झन देखे करो, सब्सक्राइब घलो करे करो ममा हो। अब कहना हे का, जय होवय भैया तोर जय होवय ना, कमेंट के करइया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, कमेंट के करइया तोर जय होवय ना।